हे गाइस, तो सबन आज के जाहन जेहेतु कौन दिन আছে बता। हाय तो बोल ये मोके पीछे कर दी रही हाय बोल। हाय जाही এখন गाइस मोर कोनो फीलिंग नहीं गाइस, এখন जाइक टाइम हो गेले। फाइनली আজি जाही, सोमवार दिन आइ रही तो আজি जाइक हो गेले। तो এখন ट्रेन भी लेट होय, এখন जाई कुदा कुदी होतन गाइस। कुदा कुदी बहुत। नामटा बता दे। मोर नाम किशन प्रजा है के মই ना दौड़ जो बोल then कोई से बोल then. नमस्कार, नादरु किसान कुलेसका হয় नानबुगाखाट तते হয় गोलाघाट डिस्ट्रिक्ट पर होने जनिबा इटा गतांदिगा वाहन छवि इचकटे बोल पर नहीं बोल पर। हाँ तो तोरा जाके भी देखली मोर वीडियो में उसबेन रहे गोलाघाट के गतिया, जेहेतु आयता बीमार हो है तो आयता के देखे करने आसी रहे। हाँ तो हेलो एवरीवन, की खबर? आशा करी सबे भाले। आहार जोहार प्रणाम नमस्कार, फिर से एक मोर नतून वीडियो में। तो हमनी के डिब्रूगढ़ जिला हाथियाली गांव में हदो असम प्रजा कुई समाज के केंद्रीय अधिवेशन पाते कारणे एक सभा आयोजन करा है और हमरा हुआ जाइले निकली। तो हमनी के संगे आहे विश्वनाथ चाराली के खगेन दास हबेन, जेहेतु ओइ सबेन भी फजरे आए पहुँचिलेन, तो एखन हमरा ओদের संगे যাব। तो गाइस मोके माने की है बोली मोर माता आज के एकदम माने बठी जा है, ভাল নাই লাগে है, किबा सुने के लिए किबा खन लगे है, जेहेतु ज्वर पाई जा है। तो होलो माने मैं वीडियोटा स्टार्ट कर देही। और गाइस हुआ पहुँचल पीछे तोदर के देखाम कौन कौन डिस्ट्रिक्ट से आवाला है, तो मोर वीडियो में कंटिन्यू बनी रहबा, तोदर के देखाम हुआ पहुँचल पीछे। तो गाइस हमरा फाइनली I पहुँचली और एखन आगे दिखे भी तोदर के देखाबो बारू कहाँ से आइसे और के आइसे। और ये दादा सबेन लागेन जोरहाट के दा जोहार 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 जोहार। तो और बाकी दिखे दादा सबेन भी आए दिखे और दा जोहार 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 जोहार। नानो गोलाघाट जिलाते जिला प्रेसिडेंट और लगते जे नेकी नेजु बाबू डिब्रूगढ़ इंजा डिब्रूगढ़ हाथियाली हाथियाली वाहन और आगंतुक जे नेकी अधिवेशन आका हाजिमने अधिवेशन ते नेजु साधारण सभा माचे ए साधारण सभाते मा वाहन खूबे आनंदित और एमबाती जे मा कुई समाजते और लगते मा बुढ़ी जी मातन लोके यूट्यूब किहिमने ताई दानी जके धन्यवाद है माई और जे नेकी निजु जे मीटिंग तबा हमरे एबार धन्यवाद है ना। और ई मीटिंग ते जाते परवर्ती समय ता जे अधिवेशन साफल्यमंडित आने एदान ताकिनानु महापुरुष धन्यवाद विशाल परिमल जोहार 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 नादुरु जितन जितन मादु लता मादु और नानु राधांता वाई में और इदी हरन मिया का जोहरा नादुरु हरन प्रजा नाकुड़ा मिडिया का और हमरा रायडांग के लागी तिनसुकिया जिला के। तो गाइस तोरा देखली रायडांग के जोनटा री प्रोग्राम पाती रहे प्रतिष्ठा दिवस खूब बढ़िया से पार होला और हुआ के दादा सबेन आई पहुँचिलेन हांदेर हाथियाली में। तो एखन आरो भी बाकी गेला है तोदर के देखाबो गाइस, मोर वीडियो में बनी रहबा। परिपाटी उदযাপন কমিটি লগতে হাতিয়ালিতি মা সন্মানীয় we ৰাইজ, আজি হেতু নিযুতি উদ্দেশ্য উপৰে ঠিক তেনেকুৱা যদি আমি কৰিলোহেঁতেন তেতিয়া আমি মোটামুটি বাজেটটো গম পাই গ'লোহেঁতেন যে আমাৰ ইমান টকা। আমি ডিব্ৰুগড় জিলাৰ যিমান আমাৰ পৰ্যায়ৰ মানুহ আছে, ঘৰ আছে, সেই প্ৰত্যেক ঘৰৰ বৰঙণি নিৰ্ধাৰিত কৰি দিওঁ। কিবা অনৰ্থ গতিকে দিন তাৰিখটা আমি প্ৰথম জাতি বাঁচলে ওकर ধর্মটা বাঁচবে, জাতি নাই বাঁচবে তো ওकर মানে সমাজটা নাই বাঁচবে। গতিকে এই কথাগুলোকে লেকে তোরা গোটেই গাঁৱে ভূঞে যাকে এই কাকা কমিটি জিলা কমিটি যাকে তোরা যাতে গাঁव गाँव में मीटिंग करके तो মানুষগুলোকে আনবার এখানে চেষ্টা করতে লাগবে। তো বাকি ডিস্ট্রিক্টের গাড়ি সাড়ি लेके আসবে। এখন यहाँ তো 2 दिन 1 हफ्ता से 1 महीना से यहाँ कंटिन्यू काम करते হবে। ওদেরকে খিচড়ি ছিচড়ি ইত্যাদি বস্তু মানে বানা খোয়াতে লাগে, ঘর বানাবার কেন খিচড়ি খোয়াতে লাগবে, তো ওদেরকে ওখানেও একটা খরচা আসবে, খরচাটা পয়সা হয়ে থাকবে। আর একটা এখানে লিফলেট যে চাপাতে লাগবে লাগবি করেক পারথিত যেরকম আমাদের বিশ্বনাথ মে করে রহেন ওরকম খুব সুন্দরভাবে জ্ঞান আমরা করে পারিলা। और এই বস্তুটা আগুয়াই के এই আসতে हमरी करो थी काहे कि यार 1.5 महीना के पीछे हाल बहा टाइम आ जाए सेकंड के मीटिंग में आए नहीं पारी, वही अस्ते हमरी अगुवाई के करो थी। जोहार जोहार। नादोरु अरुण परजा नानु कम्युनिटी वाह में जे निजु मा अधिवेशन आने माने मा हातियाली गाँव ता तो आगंतुक नवंबर महीना ताना तो 2024 के देखी मामु वाहने आलोचना खेलवा हचबी। जोहार जोहार। नानु मोर नाम प्रवीण परजा, मुई रायडांग टी स्टेट तिनसुकिया डिस्ट्रिक्ट से आसी। और आज के हातियाली में जोनटा आगंतुक 2-3 नवंबर में जोनटा केंद्रीय अधिवेशन पाता हो उटाकर आलोचना रहे वहाँ आसी गले ठीक लगले तारो ओपाटा ভাল দরে পার হলে তো जोनटा হবে आगंतुक अधिवेशनটা ওটা भी ভালো পার বলি মই আশা। जोहार जोहार। আমি তিনসুকিয়া से আসলে দুইটা গাড়ি में আসলে 22 জন রকম। 22 জন? হ্যাঁ 22 জন আসলে সকলোকে লগ পালি ভাল লাগলে। আৰু আগন্তুক আমি নৱেম্বৰ মহিনা মে আইকে আৰু সকলোকে লগ পাব আৰু গোটেই অসমবাসী প্ৰজা সমাজকে সকলো বিষয়ববীয়া লগতে ৰাইজকে আমি লগ পাব বলতে আশা আহে আৰু সকলোৱে মানে हमके সহায় সহযোগিতা বলতে আমি এই চ্যানেল দ্বারা আমি सबके निमंत्रण जनाब। तो गाइस देखे पारबी सबको एखन घर जाइले निकले हैं ओदगे आधा कोया हैं। और एदिके देख सब दिके देखाई दी हिया के जगह एरकम है तिनाली और एदिके है एरकम और फील्ड एटा गोटा फील्ड कितना बड़ो डांगर फील्ड लगे गाइस। तोरा देखे पारबी हिया से चौक নাই पहुंचे है माने आलो आधा आधी। और एदिके बाकी गुलो देख नाच के ভাল লাগে বলে एदिके। तो गाइस देखे पारबी माने এটা इतना बड़ो एरिया लगे और এই সামনে যেহেতু दुकान सुकान हिया অলপ কম আহে তো যি কি নহওক দেখে পারবি ইतना সুন্দর সুন্দর হিয়া শাক পাচলি के हिया কি বলিম শাক পাচলি বাজার বঠায়ন। हां কি নাকি তো বলো তো শাক পাচলি বাজার বঠায়ন তো হিয়া हमने মাংস भी আহে আর এদিকে বহুতখিনি বিভিন্ন ধরনের শাক পাচলি আহে। তো গাইস এরকম মানে घर सामने एरकम থাকবো লাগে কিনেকলে একদম बढ़िया होइला काहे कि बाजार पाती माने धुरिया धुरिया নাই गेलो होइला के যদি गतिया बाका आसी থাকলে से माने छत से फट से लेके are किनी के लेके जाय के पारबी are बना के देख पारबी कितना मजा। एखन उतना बड़ो एरिया के बीच में एकेटा दुकान हिया देखी पाली और इतना सुंदर से देख तो के दिखाई दी मैं एकदम मजा से हिया एकदम सिजिल करके एकदम शाक पाचली गेला राखे तब काचा शाक पाचली गेला खूब ভাল एकदम ढेकिया শাক আর এগুলা দেখবি মুন্ডরা हमদের কুমি से বললে মুন্ডরা আর এটা বাড়ি কের কেতি করো লাগে আর এটা লাগে ভেন্ডি, এই ভেন্ডি গিলা যে সবজি খাইলে বহুত बढ़िया। तो गाइस देखे पारबी এই दुकान के मालिक ओ दादा लगे हिया पठोला है के दुकान लगे तो हिया दुकान बैठा है खूब ভাল काम करे है যেহেতু শাक सब्जी के बाजार बैठा है। और हमদের सूरज दा भी एकदम देखी के माने की है करीम की है नाय हो जाते देखे पारबी गाइस। खाइ देबो बोलत के हमके जे ए कीड़ा खाइ के बहुत ভাল लागला कारण कि এটা गरम में खाइ के जे खाले से निजर पूरा झलका दे के निमक दे के मजा से गरम दिने बहुत टेस्ट लागेला और निजर शरीर के ठंडक एकटा पहुंचेला दिल के एकदम ठंडा महसूस करे कोइला को। तो गाइस खूब ভাল লাগে सूरज दा के बहुत दिन के बाद आज यहाँ हातियाली में भेट पाली। तो देखबी एकर की है बोली की बोलबी एरकम में सब कोई हंसी मजाक से एरकम में सब कोई के हंसवाइला नीचे भी हंसेला सब कोई के हंसवाइला खूब ভাল लागेला दाके। बोल दे हिया आज के की कम लागलो आज के ভাল लागलो और सब कोई हाय बोल दे हाय। तो गाइस ये सब लगन तिनसुकिया के तो भेट पाली तो मोर वीडियो में इधर के भी ले ली ओ दा के नहीं देखा है पीछे वाला के। तो गाइस ভাল লাগে सब कोई के हिया भेट पाही। अरे जे बता दे नामटा बता दे कुई तले बोल दे कुई तले नाम कुई तले बोल दे जोहार बोल दे जोहार नादरू कोनाली मीडिया का और बप्पी जोहार नादरू रंगाली मीडिया का। तो गाइस ये सब जेहेतु घर जाए के निकले हैं तो बेसी मैं दीघलिया नहीं करी ही नहले इधर के आरो मैं लंबा सफर कोनो कोनो बोला कराती तो इतना ही बोला करम बेसी लंबा नहीं करी। एक बार बाय बाय।